आवाज़ चेक करो। मैं तो कहना लाउडेस्ट एग्जॉस्ट ही है मैंने लगता। मैं बाहली सिरा आवाज़ बनती भी बाहली सिरा। बंब बई अग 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 निरी अग। लॉन्ग बोट लवा आए हूँ चले दुध लैन डोलू भी चक्कन गया होया ते थोड़ी देर और रुक जाओ। थोड़ी देर तक असीं इनू लैके ते बाहर जावांगे फिर तुहानूं पूरी आवाज़ सुनावांगे। जो पूरा ऐ लाउड पहाड़ के लैके जावांगे ना उदों सुनावांगे आवाज़। कीड़ियाँ आ जांदियां ने। विक्की चल रहा विक्की। वो इलैक्ट्रॉनिक हो क्लासिक है। ਅੱਜ ਤਾਂ ਸਟੇਜ ਵਿਖਾਣਾ ਹੈ ਕਿਵੇਂ ਬਣਦਾ ਹੈਗਾ ਮੇਰੀ ਆਡੀਅנס ਨੂੰ। ਵੇਖ ਲਓ ਵੀ ਕਿਵੇਂ ਸਟੇਜ ਬਣਦਾ ਹੈਗਾ। ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਬਣਵਾਉਣਾ ਹੋਵੇ ਅਮਨ ਡਾਂਸਰ ਨੂੰ ਕੰਟੈਕਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਜਾਂ ਰੋਡੀ ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਜਾਂ ਰਵੀ ਨੂੰ ਫੋਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹੋ। ਅਮਨ ਭਾਈ ਹੈ ਯਾਰ ਤੇ ਆਹ ਡਾਇਰੈਕਟਰ ਹੈਗਾ। ਡਾਇਰੈਕਟਰ ਕਰੇ ਡਾਇਰੈਕਟਰ ਉਹ ਚੱਲਦਾ ਮੰਗੀ ਦਾਸ। ਤੇ ਆਪਾਂ ਚੱਲਦੇ ਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਸੁਣਾਣੀ ਅੱਜ। ਓਹੋ ਅਮਨ ਭਾਈ ਆ ਰਿਹਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਵੀ ਭਾਈ ਵੀ ਆ ਰਹੇ ਆ। चलिए हुण किवें ठीक है आ तेन जोटा आ दूजी जगह तू रहन दे यार। चल चलिए घरे बेली है मेरे स्कूले बेली तो हैगा है स्कूले पढ़ते हैं ना मेरे तू। हां लाटो जगा के नहीं बोल ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਕਿੱਥੇ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ। ਸਹੀ ਹੈ ਕਿ हैं शर्माना क्यों पे कैमरे तो डर रहे दफा मार देंदे मार दे स्कूल ही कौन जांदा 2 दिन आंदा 7 दिन छुट्टी रहन दे। चलो जाओ हुण कल्ला कल्ला बस आई आ रही थी सीटी मारी जांदे ता बस कल्ला कल्ला दे दे यार सीटी दा अंग बदली गया खाने वाली भी चीज है अंदर ना ले जी और के तेरा ऑपरेशन कराने फिर लगा गो कर सी कोई कौन तू बुलट बंद करी है बारी बारी जल्दी कर चल अंदर ही ले चल। और मॉडिफाई बुलट स्टॉक बुलट डब्बा बुलट आ गया इन्ना ही बड़ा आ गया। कंग्रेचुलेशन यार। लो भी रवि भाई नवा बुलट ले आया 18 मॉडल ये है 18 ये है। बाकी चिट्टे दिन करांगे किस दिन कंपैरिजन दोवां दा भी मॉडिफाई किवें हुंदा ते स्टॉक किवें हुंदा। ओए हल्ले ना लावे यार कल करी दी वीडियो बनावांगे दोवां दी भी दोवें सेम ने। एक स्टॉक किवें हुंदा ते एक मॉडिफाई किवें भी कंपनी जदों निकलदा उदों उवें हुंदा है जदों पंजाबियां कोल आ जांदा उदों इवें हो जांदा जमा सेम बुलट हैगे ने। ते एक दिन वेला टाइम कढ के ना दोवां दा आपां कंपैरिजन करांगे ते बाला ही मतलब बहुत ज़्यादा फर्क है यार। बाकी इनू भी करावांगे फिर मॉडिफाई। लावे लॉन्ग बोट चेक हो रही है आवाज तो इनकी ज़्यादा बाकी शॉर्ट नालों लॉन्ग दी बहुत ज़्यादा है यार। चंगा माल भाई नैश मैं नहीं यार ओए आजा केले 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 ले लो केले। और तेरा कितना चल रहा है 20 केला लेंदा पे खांदा पे मतलब तेरा कितना चल रहा है 20 यार 4 महीने फर्क पै गया 4 महीने ਵੱਡਾ ਨਾਲੇ
ਹਾਂ ਵੱਡਾ ਭਰਾ ਤੇਰਾ ਆਹੋ 4 ਮਹੀਨੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਵੱਡਾ ਹੋ। ਕਿੰਨੇ ਖਾ ਗਏ ਵਿੱਚ ਮੈਂ ਵੀ ਫੋਟੋ ਗਈ ਸੀ। ਹਲੋ ਜੀ ਬੁਲਟ ਇੱਥੇ ਰੋਕਤਾ ਤੇ ਲੋਈ ਕਰਤੀ, ਠੰਡ ਲੱਗਦੀ ਪਈ ਸੀ ਇਹਨੂੰ। ਤੇ ਅੱਜ ਦਾ ਵਲੋਗ ਇੱਥੇ ਖਤਮ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਵਾਲੀ ਖੇਡਣ ਆਏ ਹਾਂ ਤੇ ਮਿਲਦੇ ਅਗਲੇ ਵਲੋਗ ਦੇ ਵਿੱਚ। ਓਕੇ ਗਾਇਸ, ਸੀ ਯੂ ਨੈਕਸਟ ਵਲੋਗ, ਬਾਏ। ਆਇਆ ਉਹ ਤੂੰ ਰਹਿਣ ਹੀ ਦੇ ਯਾਰ, 1x ਤੇ ਬਣਾਏਗਾ। ਹਾਂ ਬਸ ਜਿਵੇਂ ਬਾਅਦ ਅੰਦਰ ਤਾਂ ਲੈ ਆ। ਚੱਲ ਦੁਬਾਰਾ ਚੱਲ ਜਾ। ਚੱਲ ਕੱਟਦਾ ਮੈਂ, ਠੀਕ ਹੈ, ਜਾ ਜਲਦੀ ਜਾ। ਨਿਊ ਬੁਲਟ